वाह वाह। देखिए यही चैत के महीना में एगो भौजैया अपना ननदी से कहतिया कि छूटा घूम जानी चैत और घूम जानी चैत कि छूटा घूम जानी चैत में बधार ननद तो कौन लूट ली जवानी के लहर ननद कौन लूट ली जवानी के लहर ननद छूटा घूम जानी चैत में बधार ननद छूटा घूम जानी चैत में बधार ननद कौन लूट ली जवानी के लहर ननद कौन लूट ली जवानी के लहर ननद। बाबा ये चैत जहिया से साल सो लहवा बचढ़ल वही दिन से बारू सबके नजरी में गड़ल जहिया से साल सो लहवा बचढ़ल वही दिन से बारू सबके नजरी में गड़ल तोहर भइल बाट कोढ़ा रसदार ननद तोहर भइल बाट कोढ़ा रसदार ननद कौन लूट ली जवानी के लहर ननद कौन लूट ली जवानी के लहर ननद। कर बरदास बाटे पहिला उठानी चढ़ल बा चैतवा जमी कर मन मानी कर बरदास बाटे पहिला उठानी चढ़ल बा चैतवा जमी कर मन मानी